के पूरा मिठाई मन ला। ये दे, मोतीचूर के लड्डू हे। बनत हवे, देख लो। ये देखो, नरम भी हवे। नमक छिटना थोड़ा का? देख लो, कतका नरम हे। संगवारी हो, हमन घर आ गे, बीच में एकदम पानी हो जाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ संगवारी हो, आप मन सब बने बने हो। तो संगवारी हो, स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, हमन आ गे हन बेल्ला घूमे के नाम से अउ डोसा खाए के नाम से। तो संगवारी हो, अभी हमन हन बाजार चौक में, पीछे दिखात हूँ संगवारी हो। ये देखो संगवारी हो, ये बड़ पीपल के पेड़ है, बर पेड़ भी बोलथे शायद, बरगद। बरगद पेड़ है। हाँ, बरगद पे। ये देख लो संगवारी हो, ये तरफ अरे मेडिकल है संगवारी हो, मेडिकल में कुछ दवाई ले हाँ, अउ हमन चलथन फिर डोसा खाए बर, खासकर एकरे बर। संगवारी हो, हमन ह ना बिकट दिन के खाए हन डोसा, याद घलो नहीं यही है। फरमाइश करत ये वजह से मैं ह बोले हूँ कि डोसा खाना जी, ऐसे करके। तो हमन ह अभी जाबो डोसा खाए बर संगवारी हो। एकदम फेमस जगह हरे बेल्ला के वो ह, अउ एकदम मस्त भी मिलथे उनसे, सब चीज अच्छा रहिथे। डोसा के मसाला भी अच्छा रहिथे, है ना? मैं परी घलो खाथे। अउ संगवारी हो, हमर परी ला वैक्सीन लगिस हे आज, टीका लगिस हे। टीकाकरण। टीकाकरण होइस हवय, तीन ठन लगिस संगवारी हो। देख लो कैसे ओकर चेहरा उतरे उतरे कस हवय अभी। तो संगवारी हो, चलथन फिर हमन ह। कहाँ चलथन जी? डोसा खाने के। ले तो स्टाइल मार, स्टाइल मार के, ये वाला। नहीं। ले त, ले त, ले त, ले, ले। कैसे ये वाला? चलथन संगवारी, ऐसे कहिके। तो चलो संगवारी हो, हमन जाथन डोसा खाए बर। आप हमन चलो। आप हमन चला। तो संगवारी हो, मैं गाड़ी स्टार्ट करथन। संगवारी हो, ब्लॉग में आप मन बने रहो, कंटिन्यू आप मन ला देखाथन बहुत कुछ। साड़ी ले भारी साड़ी नहीं है। संगवारी हो, देखो। ये देख, शुभम होलसेल, इतना साथ संगवारी हो। हाँ। लेकिन मैं नहीं लेवाँ एकर बर। मैं जानता हूँ काकी काबर नहीं लेते ना। कोन हरे कहा तू? तबे तो कहा था। कोन हरे? ये हरे संगवारी हो, चौक में हमन आ गेन फिर, ये देखा। एती बेमेतरा चाय छोड़े। ये तरफ बेमेतरा वाले रोड हरे संगवारी हो, जो कि हमन ला नहीं जाना है अभी। अउ ये तरफ देखा, ये वाला साजा वाला रोड है। ये साजा वाले रोड है। देखान तो उसी ला। ठीक है। वो तो नहीं जाना है। वो तो नहीं जाना है। देख ला, वो से। ये ला देख, वो देख। देख। अरे बाप रे, बांधा भरे एकदम। संगवारी हो, हमन आ गे। हमन आ गे, नहीं आए संगवारी हो, बचे थोड़ा सा एक नहीं, 4 किलोमीटर बचे हे। ठीक, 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 ठीक। हमारे लिए डोसा नहीं मिलता। तो संगवारी हो, हमन आ गेन होटल में। ये दे सिन्हा होटल बिरला, बहुत अच्छा डोसा मिलथे संगवारी हो इंचा। ये दे, हमन चलबो अंदर में। परी ह संगवारी हो सो गे ये दे। तो चलो अंदर में चलो। ती बर पूछत हेवे वो ह। ए ले। देखो संगवारी हो, एती बर के पूरा मिठाई मन ला। ए दे, मोतीचूर के लड्डू हे, खोवा हेवे। अब ए दे, गरम गरम में भजिया, बरा अउ समोसा, अउ नीचे में हे मिठाई के डब्बा मन। तो संगवारी हो, हमर डोसा एत बनत हवे, देख लो, कुछ देर में बन जाही संगवारी हो। ये देखो, इधर समोसा और कुछ कुछ, हाँ, समोसा और मिठाई बनत हवे ओती भी। तो संगवारी हो, हमन थोड़ा सा इंतजार कर लेथन, तब तक सीट में बैठ जाथन। देख, कोल्ड ड्रिंक। तो संगवारी हो, हमन बैठथन एमे, थोड़ा सा इंतजार करथन। ये देखो संगवारी हो। संगवारी हो, एकदम अच्छा खाए के समय में ना, ये दे परी ह सो गे हवे। ये देखो। दिखत हे, सो गे। सो गे, मैं सही बोलते हैं। हाँ। नहीं। तो संगवारी हो, हमर डोसा आ गे, आप मन ला दिखात हँव। ये देखो संगवारी हो, कतका मस्त दिखत हे। अउ मसाला दिखला जी अंदर के, गरमे गरम हे संगवारी हो। आप मन ला दिखा, ये गिर गे संगवारी हो मसाला ह। ये देखो, अउ कितना बड़े डोसा, ये देखो अंदर में अउ थोड़ा से हे। ये देखो, आलू वाला गिर गे यार, देख कितना गरम गरम हे तेला। चल ना संगवारी हो। संगवारी हो, ये हरे नारियल के चटनी, अउ ये सांबर। अउ का चटनी दो? हाँ। ये है, ये ले तरी पहली बार दिस ना। हाँ। पहली नहीं देत रहिस संगवारी। दे, चीख के देख ना, ट्राई कर। का हरे तेला? ये टमाटर मिर्चा चटनी है। ये टमाटर मिर्चा के संगवारी हो। चल त पहला खा के देख तो कैसे लगत तेला। ये तो इहे के पसंद करथे संगवारी हो ये ह। अब मोला कहीं जगह पसंद नहीं आए संगवारी हो। इहे काबर के एकदम मस्त लगथे। यही के अच्छा। इहाँ के मस्त लगथे ना संगवारी हो, तेकर सेती इहे के पसंद करथे ह। ये देखो, बताया अब। अब्बड़ दिन के बाद खात हन ना संगवारी, तो बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगत हे। हाँ। ने, और बने भी संगवारी हो, अच्छा देख न, सेकाय भी हवय, मस्त नरम भी हवय। नमक छिटा थोड़ा का, देख लो कतका नरम दिखत हे। ये देखो, ये देखो। तो संगवारी हो, हमन ह जल्दी से खा लेथन कि आराम से खाबो? जल्दी से खाबो संगवारी, काबर कि मौसम खराब होत हे। वो देखो संगवारी हो, मैं वो पास से जाहूँ तो दिखाहूँ संगवारी हो, मौसम बहुत ज्यादा खराब होत हे ना, काबर कि गरजत वरजत घलो हवय। अउ बिजली नहीं मारत होही ते पता नहीं चलत हे, काबर कि हमन अंदर में है, लेकिन गरजई सुनात हे, गरजत ते है। नारियल चटनी मोर फेवरेट हरे संगवारी हो। ना सांभर पसंद हे, ना नारियल चटनी पसंद हे। हाँ, तो संगवारी हो, ये जल्दी से फिनिश कर लिही, ओकर बाद फिर हमन घर के ओर रवाना होथन। ओकर ले पहले हमन जल्दी कन खा लेथन संगवारी, फिर आप मन ला बतात हन। तो संगवारी हो, ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहा। मोला खवा देते वो। एको कौरा नहीं खोए संगवारी हो मोला। तो संगवारी हो, हमन जल्दी से चल फिनिश करथन। संगवारी हो, हमन डोसा खा चुके हन। अब अभी वो पेमेंट करे बर गे हवे। पहले पेट्रोल डलवा के आइसे मोर खावत ले, तहन ओकर बाद पेमेंट करत हे, फिर हमन ह जाबो संगवारी हो, निकलबो। ये दे बादल एकदम अंधियार दिस, ये दे काला काला गरजत हवे। संगवारी हो, तो हमन ह जात हन, निकलत हवन। परी बेटू बिचारी सोए हवे, खइस नहीं एको कन संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतने ही। तो संगवारी हो, हमन ह डोसा वोसा खा पी के मस्त निकल गे संगवारी हो, घर जाए बर रवाना हो गे हवन। अउ बीच में ना संगवारी हो, एकदम पानी गिर गे रिहिस हे विचित्र टाइप में, त हमन ह थोड़ा से गैरेज में जैसा रिहिस ना, तेमे रुक गे रहे हवन। उही में त बहुत देर तक रुके हवन, ओकर बाद हमन निकल गेन अपन घर की ओर संगवारी हो, देख सकथव। तो हमन चलो संगवारी हो, घर में जाके आप मन से मिलथन, अपन वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, हमन घर आ गेन। बीच में एकदम पानी चालू हो गे रिहिस संगवारी हो, अभी घाम कर दिस हे। हमन घर आहन जस्ट थोड़ा थोड़ा गिरते ही ताहन देखो पूरा फील गया। अउ ये भी देख, ये हा गाड़ी चलात रिहिस ना आगू भी, तेकर सेती बेचारा एकदम मुंह घलो नहीं पोछे हे, ये पूरा पानी पानी हे। अउ पानी का बिच्चे बदला संगवारी हो, सुपर हे। अउ वो देख झन, ये हा एको कन नहीं फीलिस हवे। तब ये धरे रहना संगवारी हो, मैं एकदम चिमोट के, मोर लइका मत फील इससे करके एकदम पूरा छोड़ दिस पानी। देखत हव अभीचे हमन घर ले आए हन, जस्ट पहुँचे हन, ये दे पूरा छोड़ दिस। ये देखा धूप करे सन कर दिस। बहुत देर तक न संगवारी हो। 1 घंटा ज्यादा बैठे रहेन संगवारी हो, एक ठन गैरेज में। हाँ। काबर कि पानी हल्का से बढ़ गे रिहिस ना। आधा बीच में एकदम पहुंचा दिस तहन उहिचे रुके रे पड़ गिस हमन ला। पूरा चुंदी कच्चा हो गे रहे। चलो। नहीं फीले, मैं चलात रहे हंव, केहे हंव संगवारी हो चला ले कहिके। त मैं लइका धरे रहे। त मैं धर लेता हूँ लइका ला। हाँ। तो बड़ी बात है। अच्छा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस अतना ही। अउ अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक, कमेंट, शेयर कर दू संगवारी हो।